बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आदे मिहार आवण में मी हेदुपुरणी दिवण दिहागे फुरतम द्वस कुड़ द्वस कोळक कुरी आवण में नारम लोमस बद्दलवी परगिन कंततके आवण में कुरान राभा हुट्टा मिहा हिसाब में आदेवन हेमा वगुत्ता वरंग अव फायतवेगिन दाकं हदान कुरंचे आदे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस पुकरबा फावा बसुले के माना गवे इंसानु दे नियमतक वर फरवा कुड़ कुराकम एई सेहता अदी उसवगुत एम्मी दे नियमत खास समालक में देंगे। इमाम हसन अल बसरी रहमहुल्लाह विदालवनी ये आदम के दरियाए तिबा की दोस्ते के तिबागे दोस्त तेरे तिबागे उमरुं ಗೆಲ್ಲೆ ಫಾಯತ್ವೆಗಿಂದ ಕೊಮ್ಮೆ ದೋಹಾಕಿ ಎ ಉಮರುಂ ಮದುವಾ ದೋಹೆಗೆ ದೋಸ್ತ ಉಮರುಂ ಮದುವಮುಂ ಗೊಸ್ ತಿಬಾಗೆ ನಿಮುಂ ಅತ್ವೆದಾನೆ ಹಿ ಅಮಲ್ ಕುರಾಶೆ ಮಿಯದಕಿ ಅಮಲ್ ಕುರಂಗುಂಡ ದೋಹೆ ಹಿಸಾಬ್ ಕಿತಾಬೆ ನೆತೆ ಮಾದಮಾಯಕಿ ಆಖರೆ ದೋಹಾಕಿ ಅಮಲ್ ಕುರಾ ದೋಹೆ ನೂನೆ ಎದು ನಾನಿ ಹಿಸಾಬ್ ಕುರುಮೆ ehvima mi livi foi wagutuge beenu hiyakotuge hifanche ade Abdullah bin Mas'ud radhiyallahu anhu vidalwani timannage umurun e duwahegga wagutteke gelli evves hiyokame nukurve duwaheki ei timanna emme bodan hitam kurinje duwahe ehvima awunmen asike kurinje hene मी बरक़ात तेरी रमज़ान माहुगा मी लिबी फवा फुर्सत के बेन हियो को तो कहते तो दुआ कि अल्लाह सुब्हानहु व तआला अरगन मिन्ना हियो तौफीक देवो। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।